एक ओरिया खून बहे एक ओरिया लोर हो, काहे सभे काली हलेबा करे जा कठोर हो। एक ओरिया खून बहे एक ओरिया लोर हो, काहे सभे काली हलेबा करे जा कठोर हो। इश्क के इलाज नहीं जहरिया से होला, इश्क के इलाज नहीं जहरिया से होला। उमरिया के रोग है नजरिया से होला।